दुआरे बारात लाग जाला। तो जब परीक्षावन के समय आवेला परीक्षे के, तो घर के माता बहन लोग जब जाली लोग तो कैसे घर के माता बहन लोग देख के कहता लोग, हमहू देख के चिहाइले बानी कि पापा के आँखिया गली मधुमक्खिया है कि चाचा के आँखिया गली मधुमक्खिया है कि खोज के ले आइल बाड़े, खोज के ले आइल बाड़े दमदला बिलवा है, खोज के ले आइल बाड़े दमदला बिलवा है, खोज के ले आइल बाड़े भैया के आँखिया लागल मधुमक्खिया है, चाचा के आँखिया लागल मधुमक्खिया है, खोज के ले आइल बाड़े, खोज के ले आइल बाड़े दमदला बिलवा है, खोज के ले आइल बाड़े दमदला बिलवा है, खोज के ले आइल बाड़े। तोता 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 सजन से कहना, और जब माता बहन लोग परिचय जाला लोग, सब घर के एक ही रस्म रहेला, थोड़ा ऊंच नीच अलग रहेला, बाकी उहे रस्म उहे काम रहेला। केने बड़े अपना पापा चिन्हस दामाद है, केने बड़े अपना चाचा चिन्हस दामाद है, ये हवे की दोसर हवे, ये हवे की दोसर हवे परिची की ना है, ये हवे की दोसर हवे परिची की ना है, ये हवे की दोसर हवे। काहे के कैसे भाई लोग के केने बड़े संजय चाचा चिन्हस दामाद है, केने बड़े केने बड़े संजय चाचा चिन्हस दामाद है, इहे हम की दोसर हवे, इहे हम की दोसर हवे परिची की ना है, इहे हम की दोसर हवे परिची की ना है, इहे हम की दोसर हवे। पहचान में आ जाले कि हाँ इहे के पाहुन जी हैं, इहे के दामाद हैं,
तो जब माता बहन लोग परिचय जाला लोग माड़ो में तो कैसे कहता लोग, छोटी मोटी सास रानी लमहर दामाद है, छोटी मोटी सास रानी लमहर दामाद है, तनिया सानी हुरे बबुआ, तनिया सानी हुरे बबुआ पर छबली लार है, तनिया सानी हुरे बबुआ पर छबली लार है, तनिया सानी हुरे बबुआ। जब पूरा ब्याह शादी हो जाला, अब ब्याह शादी होला के बाद जब दुल्हा दुल्हन लेके अपना घरे जाले तो उजा के माता बहन लोग का कहेला लो, सुन के सिंधुरवा लिहले हम बाड़ी खाड़ हो, सुन के सिंधुरवा लिहले हम बाड़ी खाड़ हो, खोला बबुआ पलक के वड़िया, खोला बबुआ पलक के वड़िया मंगिया बहोरब हो, खोला बबुआ पलक के वड़िया मंगिया बहोरब हो, खोला बबुआ पलक के वड़िया। बात सुन के दुल्हा कहता रहे अपना माता जी से, कैसे मैं खोली अम्मा पलकी के वड़िया है, कैसे मैं खोली अम्मा पलकी के वड़िया है, कैसे मैं खोली अम्मा पलकी के वड़िया है, मोरा गदिया ओलरल बाड़ी, मोरा गदिया ओलरल बाड़ी ससु जी के दियावा है, मोरा गदिया ओलरल बाड़ी ससु जी के दियावा है, मोरा गदिया ओलरल बाड़ी ससु जी के दियावा है, मोरा गदिया ससु जी के दियावा है, मोरा गदिया ओलरल बाड़ी ससु जी के दियावा है, मोरा गदिया ओलरल बाड़ी ससु जी के